बिहाव के पहली टूरी 10 बार होगे फोन करत करत, मोर फोन भी नहीं उठात हे। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। हेलो। हेलो। पागल वागल समझ के रखे हस? कतना बार होगे फोन करत, मोर फोन काबर नहीं उठात हस? अरे पागल, काम करत हों ना मैं। का काम, काम, काम? मोर से ज्यादा इंपॉर्टेंट काम हे का तोर बर? पहली से बता दे मोला। अरे तैं जरूरी हस, लेकिन काम भी तो जरूरी हे ना। ए टाइम काम करे के। ए समय काम करे के नहीं, बात करे के हे। तैं अभी मोला समय नहीं दे पात हस, तो शादी के बाद का खाक समय देबे? एक काम कर, तैं अब काम कर ले, मोर से रिश्ता कर। क्या बात कर रहे हैं? अरे नहीं नहीं पागल, अइसे बात मत कर। ये फंस गया। ओ भैया, नहीं हो सके तोर काम, बाद में कर लेबे। नहीं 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 नहीं, तोला नहीं कहत हों। एक काम करत हों, शटर अभी बंद कर देत हों, ताकि तोले आराम से बात कर सकूं, ठीक है? अब आएस ना लाइन पे, चल बात कर। अरे भैया, कैसे पागल आदमी, टूरी के चक्कर में अपन दुकान ला बंद करत हस, अब कभू नहीं आंव तोर दुकान में, जा। अबे जा ना बे, मोर वाली ज्यादा इंपॉर्टेंट नहीं है ग्राहक। बिहाव के बाद टूरी मन। और अभी तो रुको, अभी मजा आएगा ना। एला जा, ओ मेर छोड़ के आ, अउ 20 धमेला वो हे, जल्दी आबे। शादी से पहली कमा के पैसा जमा कर लेते तो ये नौबत नहीं आतिस। कोढ़िया नहीं। कैसे पलट के कारी? हम इसका पति है, हमको सिर्फ फांसी का सजा चाहिए।